ꯉꯁꯤꯗꯤ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯒꯤ ꯇꯥꯏꯞꯇ ꯆꯤꯀꯟꯁꯦ ꯆꯥꯅꯤꯡꯉꯦ ꯑꯗꯨꯒꯤ ꯆꯤꯀꯟ ꯊꯣꯡꯖꯒꯦꯅ ꯇꯧꯖꯔꯤ ꯁꯤꯗ ꯂꯩꯔꯦ ꯆꯤꯀꯟꯁꯦ ꯑꯩꯅ ꯊꯨꯝꯒ ꯃꯣꯔꯣꯛꯀ ꯈꯤꯇꯪ ꯇꯣꯠꯆꯔꯦ ꯑꯗꯨꯒ ꯍꯧꯖꯤꯛ ꯆꯤꯀꯟ ꯊꯥꯎꯁꯦ ꯁꯥꯍꯜꯂꯤ ꯊꯣꯡꯅꯕ ꯇꯧꯖꯔꯒꯦ ꯊꯥꯎꯁꯦ ꯁꯥꯔꯦ ꯑꯗꯨꯅ ꯏꯍꯥꯟ ꯍꯥꯟꯕꯗ ꯑꯩ ꯇꯦꯖꯄꯇꯥꯒ ꯑꯗꯒꯤ ꯀꯩꯅꯣꯒꯁꯦ ꯍꯥꯞꯆꯤꯟꯖꯔꯒꯦ ꯎꯁꯤꯡꯁꯥ ꯃꯇꯦꯛ ꯑꯃꯇꯪꯒ ꯂꯧꯋꯦꯀꯣ ꯃꯥꯏ ꯃꯅꯝꯁꯦ ꯌꯥꯝ ꯍꯥꯎꯕꯒꯤ ꯆꯤꯀꯟꯗꯗꯤ ꯑꯗꯨꯒꯤ ꯁꯤꯗ ꯍꯥꯞꯆꯤꯟꯖꯔꯒꯦ ꯇꯦꯖꯄꯇꯥꯒ ꯎꯁꯤꯡꯁꯥꯒ ꯉꯧꯖꯔꯒꯦ ꯁꯤ ꯀꯥꯁꯟꯈꯤꯗꯣꯔꯦ ꯁꯤꯗ ꯖꯤꯔꯥ ꯈꯤꯇꯪ ꯍꯥꯞꯆꯤꯟꯖꯔꯦ ꯖꯤꯔꯥ ꯆꯥꯃꯁ ꯑꯃ ꯐꯥꯗꯕ ꯑꯃ ꯍꯥꯞꯆꯔꯦ ꯑꯗꯨꯒ ꯁꯤꯗ ꯇꯤꯜꯍꯧ ꯂꯩꯖꯔꯦ ꯇꯤꯜꯍꯧ ꯍꯥꯞꯄꯒꯦ ꯑꯗꯨꯒ ꯆꯅꯝ ꯁꯤꯗ ꯂꯩꯖꯔꯦ ꯆꯅꯝ ꯑꯁꯨꯕ ꯁꯤ ꯍꯥꯞꯆꯤꯟꯖꯔꯒꯦ ꯆꯅꯝ ꯑꯁꯨꯕꯁꯦ ꯖꯤꯔꯥ ꯑꯁꯨꯕ ꯆꯥꯃꯁ ꯑꯃ ꯍꯥꯞꯆꯔꯦ ꯐꯗꯤꯒꯣꯝ ꯃꯔꯨ ꯑꯁꯨꯕ ꯈꯔ ꯍꯥꯞꯆꯔꯦ ꯑꯗꯨꯒ ꯁꯤ ꯇꯤꯜꯍꯧꯁꯦ ꯈꯤꯇꯪ ꯀꯩꯅꯣ ꯇꯧꯕ ꯉꯧꯕꯤꯔꯅꯤꯀꯣ खितंग मागी पिंक खितंग ओइसलप खितंग मुंजलपदो अदुबो ngौजरगे हजिक सिदा कनो हापसनजरगे खितंग मुंजलेको याम मुनगरगदि रे नामु चिकन जे ngौदोइने कासनगी बेहता अना चिकन जे सि तोसनबदो सिदा लेजरे थुमगा अदगी मोरोक खरा तोसनजबनिको अदो सिजे हापसनजरगे सिंग आक्तंग ngौजगिगे अदो सिंग जे हापसनजरगे सिंग असुबदो सिंग असुबदो सिदा लेरे सिंगजे अदो सिगे सिगे नोजदा हापसनजरगे अदुगा ngahak ngौरगा थमजगिगे चिकन ngौरिङाइदा आई मचुगा अदगी मोरोका थिलगा थमजहरगे इसिंग साबदा अदाइना जिरागा अदगी कनोगा खितंग हापजरे फदिगो मरु असुबगा को आई सि सब्जेक्ट तिंगगा इसिंग साब तिंगा थमजरगे अ चिकन जे मुल्लगा ना हावी को ngौबदा दो ना खरा दो माइदि ngौजगिगे आई कनो पीसिस सावे आई चाने पीजे लेग पीस याम पामे दो ना माइ लेग पीस तौबदा अवा फदिगोम खरा हापजरगे सिदा लेरे आई हिंगोन यावा फदिगोम से दम वातना थाकनब लैको अदुगा सिदा आई कनो लैजरे आलूगा आलू अमा लौजरे खरा चाव अमा अदुगा चनमजे दम हापसेको चनमजे कनो तौबगे हाउसु हावे अदुगा चाबजु फबगे चनमजे चनम मरी मगा लौजरे फजना फजना मकु के लौथोगा फजना चामथोए अदुगा सिजे हजे सिदा हापजनजरगे मसक्सिदी हावगदब मानजले मनमसु नुसिरे मसाई थुमजे चिकन खितंग तोचगरे दो चामच अमगा हापचनजरगे माइ मसादो चंगबदुना हावेबको सादा दगी चामच अमगा हापजरे हुजिक सिदा आई कनो हापचनजरगे मसाईगी मचुगा दगी मोरोकका मैम थिला थमगिबदो अदो हापचनजरगे चिकनदा सि मैतै खांगदा थोंबजे याम हावेको मैतै खांग हाइदोरा खजि सि खांग अमुबसे फसु याम फबा मसे मौन थोंगा चाबसे आइरन याम यावबगी अदुगा हाउसु याम हावे चिकन गुम ngaगुम थोंबददि ज थोंबजने एक महाव हेलिको अदु थोंगानदि सि खांगि दम सिजनजे मौन थोंबजने महाव खेनाबगी चिकन जे मसा तासलेको हजिकसे जतु मैम खेनाबदम येउ ngसाइगी तौबदुगा हजिका फजना मसा तासले सिगसेदमा को अदुना आई होजि कनो हापचनजरगे आलू अमतंग हापके तौबदो अदु आलू तो लैरेसदा अदु ngahakang आलू हापचनजरगे सि आलू हापगा ngahakang ngौजरगे अदुगा आई मही सालगा थमेबको इन हानदगे अदु हापचनजनबा मसादि फजन तासले से यो नाम फजरे चिकन जे सि मसा फजन तासले सि ngौरा चाबनो वेन हावरन अदुगा सि मही हापतिङाइ से मोरोक मचु मोरोक तुनिको से एवरेज की अदुम हापचनजरगे हरेन मचु फजनबा सादी सादबदुनिको से अदो अम्मागा खरा हापजरे दुगा यहुसि मही हापचनजरगे मही असाबसि ngसाइ आइना साहले हाइबदोको अदो सिजे साहन बा हापना चिकन से पोपथोक्तेबा नतदि अना तवेदना असाबा मही दुम हापगदि हावबने मयामजु तौबियो मही से आइना चांग हरेन कंजनबदो येंगा दगी मतुंगिना हापगेको चिकन से सोहलगा यारनी मुंजलानी आतंगा मुझे यारबे येंगे चिकन से फनामदी मुंजले महीजु कंजलेको
ꯑꯗꯣ ꯑꯂꯨꯁꯤꯗꯪ ꯀꯃꯨꯟꯕ꯭ꯔꯥ ꯌꯦꯡꯒꯦ ꯑꯂꯨꯁꯤ ꯈꯤꯇꯪ ꯋꯥꯠꯂꯤ ꯀꯃꯨꯟꯒꯗꯕ ꯃꯣꯔꯣꯛꯁꯦ ꯈꯔ ꯁꯥꯅ ꯆꯥꯅꯤꯡꯉꯦ ꯑꯗꯨꯅ ꯁꯤꯒꯤ ꯑꯩ ꯎ ꯃꯣꯔꯣꯛꯁꯦ ꯍꯥꯞꯆꯒꯦ ꯎ ꯃꯣꯔꯣꯛꯁꯦ ꯑꯩꯅ ꯐ꯭रीꯖꯔꯗ ꯊꯝꯕꯅꯤꯀꯣ ꯁꯤ ꯃꯃꯥꯡ ꯆꯍꯤꯒꯤ ꯎ ꯃꯣꯔꯣꯛꯅꯦ ꯌꯨꯝꯗ ꯆꯠꯄꯗ ꯄꯨꯔꯛꯄꯗꯣ ꯁꯤ ꯂꯩꯔꯦ ꯃꯣꯔꯣꯛꯁꯦ ꯁꯤꯁꯦ ꯁꯤꯗ ꯍꯥꯞꯆꯤꯟꯖꯔꯒꯦ ꯁꯥꯅꯕ ꯆꯤꯛꯀꯟꯁꯦ ꯑꯣꯏꯁꯜꯂꯦ ꯑꯗꯨꯅ ꯂꯣꯏꯁꯤꯟꯖꯔꯒꯦꯀꯣ ꯁꯤꯁꯦ ꯁꯤ ꯌꯥꯔꯅꯤ ꯂꯣꯏꯁꯤꯟꯕ ꯃꯍꯤꯁꯨ ꯌꯥꯔꯦ ꯑꯂꯨꯁꯨ ꯃꯨꯜꯂꯦ ꯑꯗꯨꯅ ꯑꯩ ꯍꯧꯖꯤꯛ ꯂꯣꯏꯁꯤꯜꯂꯒꯦ ꯑꯗ ꯉꯁꯥꯏ ꯑꯋꯥ ꯐꯗꯤꯒꯣꯝ ꯍꯥꯞꯈ꯭ꯔꯦꯀꯣ ꯑꯗꯣ ꯁꯤ ꯈꯤꯇꯪ ꯑꯃꯒ ꯍꯥꯞꯆꯔꯒ ꯑꯩ ꯂꯣꯏꯁꯤꯟꯖꯔꯒꯦ ꯐꯗꯤꯒꯣꯝꯗꯤ ꯍꯥꯞꯇ꯭ꯔꯦ ꯐꯗꯤꯒꯣꯝꯁꯦ ꯂꯩꯔꯝꯗ꯭ꯔꯦ ꯑꯗꯨꯅ ꯐꯗꯤꯒꯣꯝ ꯀꯥꯎꯔꯦ ꯂꯩꯔꯛꯄ ꯑꯗꯨꯅ ꯍꯥꯞꯆꯗ꯭ꯔꯦ ꯉꯁꯤꯗꯤ ꯐꯗꯤꯒꯣꯝꯁꯤꯗ ꯃꯣꯔꯣꯛꯁꯤ ꯁꯤ ꯂꯩꯔꯦꯀꯣ ꯃꯣꯔꯣꯛꯇꯣ ꯍꯣꯔꯦꯟ ꯃꯁꯤ ꯊꯨꯒꯥꯏꯖꯔꯒꯦ ꯃꯥꯒꯤ ꯃꯍꯥꯎꯗꯣ ꯀꯩꯅꯣ ꯇꯧꯅꯕ ꯌꯥꯝꯁꯨ ꯁꯥꯕꯗꯣ ꯑꯃꯨꯛ ꯀꯩꯅꯣ ꯇꯧꯋꯦ ꯑꯗꯨꯅ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯑꯗꯨꯝ ꯇꯧꯖꯔꯒꯦ ꯑꯗꯨꯒ ꯃꯥꯒꯤ ꯃꯍꯥꯎꯗꯣ ꯑꯗꯨꯝ ꯆꯪꯒꯅꯤ ꯑꯇꯩꯗꯁꯨ ꯑꯗꯨꯒ ꯍꯧꯖꯤꯛ ꯂꯣꯏꯁꯤꯟꯖꯔꯒꯦ ꯃꯨꯊꯠꯆꯔꯒꯦ ꯉꯁꯤ ꯆꯤꯛꯀꯟ ꯊꯣꯡꯕ ꯂꯣꯏꯖꯔꯦ ꯁꯤꯗ ꯂꯩꯖꯔꯦ ꯆꯤꯛꯀꯟꯁꯦ ꯑꯗꯨꯒ ꯁꯤꯁꯤꯅ ꯌꯣꯡꯆꯥꯛ ꯁꯤꯡꯖꯨꯅꯦ ꯑꯩꯅ ꯃꯃꯥꯡ ꯆꯍꯤꯒꯤ ꯌꯣꯡꯆꯥꯛꯅ ꯐ꯭रीꯖꯔꯗ ꯇꯧꯔꯒ ꯊꯝꯖꯍꯧꯕꯀꯣ ꯑꯗꯣ ꯑꯗꯨꯝ ꯃꯍꯥꯎ ꯆꯞ ꯃꯥꯟꯅꯩ ꯁꯤꯁꯦ ꯑꯗꯨꯅ ꯃꯌꯥꯝꯁꯨ ꯇꯧꯕꯤꯌꯣ ꯑꯗꯨꯒ ꯌꯥꯝ ꯍꯥꯎꯋꯦ ꯁꯤꯁꯦ ꯃꯇꯝ ꯅꯠꯇꯕꯗ ꯆꯥꯕ ꯑꯗꯣ ꯆꯤꯛꯀꯟꯁꯦ ꯃꯩꯇꯩ ꯈꯨꯊꯣꯡꯗ ꯊꯣꯡꯖꯕꯅꯦ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯆꯥꯕꯗꯣ ꯇꯥꯕ꯭ꯔꯥ ꯌꯦꯡꯒꯦ ꯃꯆꯨꯗꯗꯤ ꯇꯥꯔꯦ ꯑꯗꯨꯕꯨ ꯃꯍꯥꯎꯗꯤ ꯆꯥꯔꯀꯥꯟꯗ ꯌꯦꯡꯖꯔꯒꯦ ꯇꯥꯕ꯭ꯔꯥꯅ ꯑꯗꯨꯒ ꯃꯌꯥꯝꯗ ꯊꯥꯒꯠꯆꯕ ꯐꯣꯡꯗꯣꯛꯆꯔꯤ ꯑꯩꯒꯤ ꯆꯦꯅꯦꯜꯕꯨ ꯁꯕꯁꯀ꯭ꯔꯥꯏꯕ ꯇꯧꯕꯤꯔꯤꯕ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛꯇ ꯃꯈꯥ ꯇꯥꯅꯁꯨ ꯑꯩꯒꯤ ꯆꯦꯅꯦꯜꯁꯤꯕꯨ ꯑꯗꯨꯝ ꯁꯕꯁꯀ꯭ꯔꯥꯏꯕ ꯇꯧꯕꯤꯌꯨ ꯃꯈꯥ ꯇꯥꯅ ꯑꯩꯒꯤ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯤꯕꯨ ꯑꯗꯨꯝ ꯌꯦꯡꯕꯤꯌꯨ ꯑꯩꯒꯤ ꯃꯊꯪ ꯑꯗꯨꯝ ꯃꯌꯥꯝꯒꯤ ꯑꯗꯨꯝ ꯍꯥꯞꯆꯔꯛꯀꯦ ꯑꯗꯨꯒ ꯃꯌꯥꯝꯅꯁꯨ ꯀꯔꯝꯕ ꯑꯅꯧꯕ ꯀꯔꯤ ꯃꯌꯥꯝ ꯀꯔꯝꯕ ꯈꯨꯊꯣꯡꯗ ꯊꯣꯡꯒꯦ ꯑꯩꯒꯤ ꯃꯑꯣꯡꯁꯤꯒ ꯃꯥꯟꯅꯗꯕꯗꯨꯁꯨ ꯃꯌꯥꯝꯅ ꯑꯗꯨꯝ ꯍꯥꯏꯕꯤꯔꯛꯑꯣ ꯃꯌꯥꯝꯒꯤ ꯃꯑꯣꯡꯗꯨꯁꯨ ꯑꯗꯨꯝ ꯊꯣꯡꯖꯒꯦ ꯑꯗꯨꯒ ꯃꯈꯥ ꯇꯥꯅ ꯑꯩꯒꯤ ꯆꯦꯅꯦꯜꯁꯤꯕꯨ ꯃꯌꯥꯝꯅ ꯑꯗꯨꯝ ꯁꯕꯁꯀ꯭ꯔꯥꯏꯕ ꯇꯧꯕꯤꯌꯨ ꯁꯕꯁꯀ꯭ꯔꯥꯏꯕ ꯇꯧꯕꯤꯗ꯭ꯔꯤꯕ ꯀꯥꯡꯕꯨꯅ ꯑꯗꯨꯒ ꯀꯃꯦꯟꯠꯁ ꯑꯦꯟ ꯂꯥꯏꯛ ꯄꯤꯕꯤꯌꯨ